विचा हाल जे औरतुनि ऐं ॿारनि खे शहर जे ॿूसट वारे माहौल मां निकिरण ऐं खेनि तफ़री माहौल मुहैया करे ॾियण लाइ म्यूनिसिपल कमेटी हाला ऐं ह्यूमन राइट्स प्रोटेक्शन ऐं सोशल जस्टिस पारां हाल जे मीट सतार ग्राउंड ते 8 ॾियारा मीना बाज़ार जी इफ़्तिताही तक़रीब थी गुज़री। मीना बाज़ार मेले जे इफ़्तिताह म्यूनिसिपल चेयरमैन हाला गुल मोहम्मद पंवर ऐं ह्यूमन राइट्स प्रोटेक्शन पाकिस्तान जे चेयरमैन राणा ग़ुलाम नबी राजपूत मटियारी यूनियन ऑफ जर्नलिस्ट वर्कर्स जे ज़िले सदर अब्दुल गफूर उर्फ अदा भाऊ मेमण अमजद राजपूत डॉक्टर कुर्बान मेमण जिन कयो। मीना बाज़ार जे इफ़्तिताह बाद महिमाननि लॻायल मीना बाज़ार जो दौरो कंदे लॻल झूलन सर्कस मैजिक शो ऐं ॿेड़ी मैजिक शो ऐं समेत खाधे पीते जे स्टॉलनि जो दौरो करण बाद मीना बाज़ार में पहुतल शहरियुनि मौजूदनि शख़्सियतुनि औरतुनि खे ख़िताब कंदे म्यूनिसिपल चेयरमैन हाला गुल मोहम्मद पंवर राणा ग़ुलाम नबी राजपूत अब्दुल गफूर मेमण चयो त संदन मक़सद सिर्फ़ हाला जी अवाम खे तफ़री माहौल पैदा करे ॾियणु आहे। उन्हनि चयो त म्यूनिसिपल पारां शहर जे नौजवाननि ऐं शहरियुनि खे नाइट क्रिकेट टूर्नामेंट नाइट कोडी कोडी टूर्नामेंट लॻाइण जंहिंमें हाला समेत पूरे ज़िले जी अवाम तमामु वॾे अंग में शिरकत कंदे इंजॉय कयो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।